सुबह के 9 बजे मैं जात हूँ तखतपुर। तखतपुर में छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध सिंगर श्याम कुटेलिया से मिले जात हूँ। और गाँव तो कहे जाए तो मस्तूरी साइड है, लेकिन अपन अभी ससुराल में है, तो यार मैं ससुराल जात हूँ, बोलिस भाई यहाँ ऐसे करके। तो देखथन यार वहाँ के ब्लॉग कैसे रहिथे। ये बिलासपुर के रोड है, अपन देख सकत हव, बिलासपुर टू मुंगेली वाला ये रोड है, अभी चलत हन। ये सब बहुत ज़्यादा क्राउड है यार, अब कहे जाए तो ज़्यादा से ज़्यादा। तखतपुर वाले बस में चघना है, तो देखथन क्या है, कैसे है, सिस्टमेटिक तरीका से आप मन ला बताथन। और कहे जाए श्याम कुटेलिया तखतपुर के आसपास है अपन ससुराल में। तो कोई भी सिंगर के जैसे कहे जाए तो इंटरव्यू लेना बहुत मुश्किल रहिथे यार, वहाँ जाके ओकर घर में जाके इंटरव्यू वीडियो बनाना, जर्नी में थकना, कहाँ पर है, फ़ोन लगाना है और करना, क्योंकि यार हर सिंगर एक जगह अवेलेबल नहीं रहा है, कहीं पर भी रहिथे, तो ये सब मुसीबत करके सामना करे ल पड़थे भाई। कैसे करो, एक लगन और जोश के साथ काम करे ल पड़थे। संगवारी हो, ये हरे तखतपुर के बस स्टॉप, अभी जस्ट मैं उतरे बस ले और मैं जात हूँ इस सामने जहाँ भैया बुलाए हैं। तो चलो देखथन एक आध ठिक गाड़ी वगैरह। संगवारी हो, फाइनली हम पहुँचे हैं श्याम कुटेलिया के घर। संगवारी हो, ये जो दिखत ना घर, ये है श्याम कुटेलिया के ससुराल के घर। और भैया अभी ससुराल में, तो चलो अंदर के आप मन ला दृश्य दिखाथन, कौन कौन यहाँ पर सदस्य है, भैया मन का करत हे अंदर में। बहुत मुश्किल के बाद पहुँचे हैं यार, यहाँ के रोड वैसे ही बहुत ज़्यादा खराब है, तो ये साइड वैसे ही अननोन, मतलब कहे जाए तो प्लेस पड़थे, तो यहाँ आए जाए में बहुत ज़्यादा दिक्कत के सामना करे पड़े। खैर पहुँचे तो भी, और भैया से मुलाकात भी होइस हे। चला तो घर के अंदर के दृश्य आप मन ला दिखाथन, ठीक है। काफ़ी लग्जरी घर है भाई, पहली बार प्रवेश कर रहा हूँ। और ये भैया उनके सब कहे जाए तो सब पूरा देखत हे, आप मन देख सकत हे पूरी तरीका। चला मैं रियल कैमरा हूँ, यहाँ के दृश्य आप मन ला दिखा देता हूँ। श्याम कुटेलिया भैया है, अभी हम यहाँ आए निकल ससुराल गाँव, तो भैया बहुत अच्छा लगिस आप मन से मिल के। धन्यवाद। बहुत मुश्किल के बाद पहुँचे ना आप मन के ससुराल यहाँ, तो अपन के घर जाबो सोचे रहे, लेकिन का करिन, कुछ रीजन की वजह से नहीं जा पाए ना, अपन वहाँ अवेलेबल नहीं होए। तो भैया जी समय दे के लिए बहुत बहुत धन्यवाद देबो ना। धन्यवाद, और आने वाला समय में घर में भी welcome है आप लोग। ठीक है भैया, अपन के घर में तो आबोन चाहिए।